हँसिया ना टंगिया ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। अउ यार अच्छू बच्चू, होलिका दहन में जाके गारी वारी बकन का? बकबो न रे दार वाला, काबर नी बकबो, सब मजा ला त हमी मन ला उठाना हे। एसो के होली पूरा यादगार रही। त पहली कहाँ जाबो यार, बतावा ना, कोन से उपद्रव ला पहली करबो? चला पहली मुनीम घर जाबो। हाँ हाँ, चल चला ता। पादो, तैं नइ जास भाई रे, मत जा। तोर सही सिधवा लइका मन ह अपना उपाई काम म नइ जाय। कंसा बबे काका मन सहू जन सहा। महू ला उन सुपई कहबा अनसत्ती मन सजा आथे। साले, तोला एकदम समझ नइ आथे, नइ जास कहात हँव ता। जा चुपचाप घर म पढ़बे। 10वीं के परीक्षा होने वाला हे तोर, टॉप 10 म आना हे कि नहीं? चल भाग ए करा ले, नहीं तो तोर अम्मा ल बता दिहाँ, हमर गाँव आए ना त फालतू घूमत बस हवय कइहाँ। हाँ साहब, बे काका लेन सेवा जान साथ हमाय हाँ। चला त पहली मुनीम घर चली। अबे चुपचाप आ रे। हाँ हाँ, चुपचाप रहिया सबके सब। 12 बजत हे अभी रात के। सब के सब फोसवा सूते होही। बे गोल्डी बारूद, तुमन तिरिया जावा, नहीं तो फेर कुदही ना त भागे नहीं सकिया। हाँ बच्चू भैया ठीक हे, लेकिन ना जोर जोर से चिल्लाया अच्छू बच्चू। साला दार वाला तोर मौसी के मेछा। ए साला दार वाला जोजवा कोन लेके आइस रे? मार के खेदा साला ला। अउ तैं ह, तहूँ छत वही गुरु के चेला हस। साला करिया होशियार बनत हस तैं ह। मुंह बंद करके रखा सबके सब। हाँ, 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 ठीक हे। हमन ओती जात हन, तुमन चिल्लावा। हाँ, हाँ, जावा तुमन ओती। मुनीम ह निकलही ना, त हमन ओही अंगत ले भागबो। अब, चला ठीक हे, हमन जात हन, तुमन चिल्लाहा। अंते मत जाबे दार वाला, अब्बा के टाइम बैठे रहिहा। अबे बच्चू, कैसे करबो बतावा? ये तीर ले मैं चिल्लात हँव, ओ तीर ले काका अउ तुमन चिल्लावा। अउ ना, ई कोत ले भागना हे बे, ई अंगत हा दौड़त। हाँ, हाँ, ठीक हे। एक, दो, तीन। ए मुनीम रे, मुनीम डोकरा। अउ मुनीम भाई फोसवा सूते हस तो डौकी ला पोटा के। दम हे ना तोर, त बाहर निकाल। मुनीम, साला जी छूटा, गाँव के आदमी मन ला उधार दे दे के फंसाथस। मुनीम, ये डोकरा मुनीम। ए मुनीम, उठ ना गा डोकरा, होली हे। कोन आ? साला मुनीम, तोर मौसा हे, मौसा। साले ओ पदो टुरा हो, आवत हँव तुमन बा मैं हा। आ न त रे डोकरा, तोर बरा भात ला चाबो। आ न त रे डोकरा। आते था तुमन बा, वही का रुखिया भागिया मत। आ न ता तो दमे ता। हालेलुया रे, हालेलुया, हालेलुया। डोकरा। ए दे आते था ना तुमन बा डंडा लेके। अबे, यह तो डंडा लेके आथे कहाथे रे, चला भागी ए करा ले। नहीं तो पा जाही तत्ती मारही। हाँ, हाँ, चला भागी करा ले, आने घर चलबो। एक पैक अउ बना दे रे। हाँ? अबे, चुपचाप बैठ जा रे। चुपचाप दबके, दबके आवा रे। हाँ? बे, गोल्डी बारूद, तुमन मत हा, तुमन नी सका जाए। करिया कुकुर सही अबे फेरे रेंगत रेंगत गोड़ ह बाल जानी चाहिए। हाँ हो बे, तुमन टेंशन मत लेवा, ये पाती पूरा चौकन्ना हमाय हा। कोई गड़बड़ नहीं होय मोर कोत ले। हाँ, चला धीरे धीरे दबके दबके। हमन के काम का हे तेला जानत हा ना? हाँ, हाँ, वो खटिया ला ढाई के लेगना हे। चला, चला, ताऊ का देखा था? हाव, हाव, चला जल्दी करथन। चलावा ता उठा लगा खटिया ला। अबे अलगावा ना बे। अत्ती गरु हे साला। साला करिया, तोला वो खटिया ला कोन उठाए बा कहिसे बे? ये साला हमर वही आज हमन ला। अब, कोन, कोन, कोन? अबे कोन तुमन साला हो, आधा रात के हमर का काय काय आय हा? अगा दरुहा भैया, तैं हमन ला नी चिन्हत हस? नहीं चिन्हत बे, कोन साला हो तुमन हा? अगा तैं उसनिंदा मा सोके तैं हमन ला नहीं चिन्हत हस। हमन हा नदिया खा के सबरिया डेरा के ओ पार मा रथन। जे मन हा सबरिया डेरा ले मउहा दारू ला चुरा के अंते अंते ब्लैक मा बेचथन। अब, हाँ यार भैया, तैं कइसे आ चिन्हत नहीं हस हमन ला, रोज मउहा दारू ले आथस हमन जगह, आज कइसे नहीं आय रहे? अरे हाँ यार, कइसे करबे, आज सारू के संग म पिए बर मिल गइस त तुँहर कोती नहीं आय रहे। लेकिन यार, मैं तुमन ला तरीका से चिन्हे नहीं पात हँव। अंते के मउहा दारू ला पी डारेस त थोड़ी ना चिन्हबे गा हमन ला। हमन हा भैया हा आज कइसे दारू पिए नहीं आए कहिके तोर बर दारू पहुँचाए आए रहेन, लेकिन तैं हा हमन ला नइ चिन्हत हँव कहत हस, ले भाई जात हन हमन ह। अउ ये हफ्ता भर पूरा भट्टी मन ह बंद रही, त दारू नी पास। अउ हमू मन का के जतका महुआ दारू रिहिस ते खतम होने वाला हे, एक बाटल बस बचे रिहिस ते तोर बर लेके आए रहेन ए दे। दे, दिन मान के पुलिस वाला मन पकड़ लेथे कहिके रात के सब झन घर दारू पहुंचात हन। अरे भाई माफ कर यार, गलती हो गे यार। ओ का हे ना, उसनिंदा म तुमन ला चिन्हे नी पात हँव। देवा कहाँ हे त दारू हा, एक पैक अउ मारत हँव मस्त सूतिया दबा के। ये दे धर गा भैया तोर दारू ला। होली ऑफर चलत ना त हमन कोती ले तोर बर फ्री हे, तैं रोज के हमन के ग्राहक हस ओकरे बर। हाँ हाँ फ्री हे तोर बर, मस्त पियो दबा के सूत। चला यार, अउ अंते दारू देहे जाबो। हाँ हाँ चला ठीक हे। साला करिया फंसवा दे रहिस दे, पकड़ा तो गे रहेन। गलती हो गे बे, गलती हो गे। अभी तो बारूद ह नी आय रतिस त हो गे रिहिस ए कांड हा। तोर चक्कर म हमू मन मार खाय रतेन। लेकिन बारूद ह अच्छा दिमाग लगाइस ना, मस्त बीच म आके बचा लिस हमन ला। अरे बारूद, कहाँ ले पाया तुमन दारू? हमन ह ना गोलगी अमाय ओ जगह बियर के एक ठा खाली बाटल रिहिस तेला मूत मूत के भर देहेन। अउ तहाँ ले जाके ओला दे देहेन। ठीक ठीक, बढ़िया दिमाग लगाया। अब बताओ ना बच्चू, अउ का करबो तेला, बनेच रात हो गे हे। अब ना भूत वाला कपड़ा पहन के दे टूरी मन के घर म जाना हे, अउ ओमन ला फूल डलवाना हे। ये पाती ना सिर्फ अच्छू अउ मैं जाबो, तुमन ह बाहर म रहिहा, अउ हमन ओमन ला डलवात रहिबो ना, त तुमन ह ओमन के घर के सामान ला चोरात रहिहा, चुपचाप निकालत रहिहा। हाँ हाँ ठीक हे। लेवा त तुमन ह 5 मिनट बाद आहा, हमन ह बच्चू दुनों पहली जाथन, मेकअप लगा के ओमन ला डरवाबो। चल रे बच्चू। बेटा खुपसू, चा चा उठ उठ, अउ कतका बेर ले सुतबे? तो बड़का दाई अउ तोर बबा मन आए हे रे बोले, भूख लागत हे बेटा, खाए बर दे दे रे। अब भूत, भूत। दद्दा, ये मन कोन ए? सादा सादा रंग के दिखत हे। मोला तो ये मन ह भूते कस लागत हे गा बाबू। भूत नोहन बेटी, तोर बड़का दाई अउ तोर बबा आयन रे। का कहे, मोर दाई आयस तहाँ? हाँ हो बेटा, ये ह तोर दाई ए रे, मैं ह तोर बाबू आं। मर गे हन त हमन के आत्मा ह भूत बन के भटकत हे एती ओती। तुमन ह तो बेटा हो पितर पाख म हमन ला होम जग तक नी देवा। ओकरे बर हमन ला ऊपर म खाए बर नी मिलत हे, मरे हन तब ले भूखन हवन। हमन ला होम जग दे दे रहिता त हमन ह एती ओती अभी भटकत नी रतेन, हमन के आत्मा ह अति दुख पात हे। अब ओ खुपसू के दाई, नइ देत हे होम जग त का होगे? अब भूख लागत त कइसे करबो? इमन ला खा के पेट ला भर लेथन गा। का कहा, तुमन हमन ला खाए आए हा? हाँ हो बेटा, अब कइसे करबो? तुमन हमन ला होम जग नी देवा त तुमन ला खाबो गा। अब हमन ला मत खावा, हमन ला मत खावा, छोड़ देवा हमन ला। अगर तुमन चाहत हा कि हमन तुमन ला मत खावन, त हमन हा जसना कबो तुमन ला, तसना तुमन ला करे बर लागही। हाँ, हाँ, बतावा ना सासू मम्मी, काय करे बर लागही त तुमन बर? जावा कछु फ्रिज म खाए वाए के होई त लेके आ दिहा, हमन ला अति जोर से भूख लागत हे। बा, दाई, फ्रिज म तो कछु नइ हे वो खाए बर। का कहे, फ्रिज म कछु नइ हे कहाथस खाए बर? सुनत हा जी, देखत हा, फ्रिज म कछु नइ हे कहाथे खाए बर। चला भाई, गई मन ला खाथन हमन ह। अब, न, न, नहीं, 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 उसना मत कहा, उसना मत कहा। अगर तैं चाहत हस हमन उसना मत करन, त तैं ह अपन तिजोरी के चाबी ला दे। हमन ह पैसा ला निकाल के दुकान ले कछु बिसा के खा पी लेबो। अरे हाँ, हाँ, दे दो जी, दे दो आ। तुहरे तो दाई बाबू ए, बिसा के खा लीगा लाड़ू मुर्रावा। हाँ, हाँ, ये दे देथंव तिजोरी के चाबी ला। अबे अच्छू बच्चू, तिजोरी के ताला ला धार वाला ओमा दांत म चाप के तोड़ डारेन। चला जल्दी जल्दी पैसा वाला धर के भागबो, नहीं तो एमन उठ जही। साला करिया, तैं का करत हस आधा रात के हमर घर म? ये साला करिया फेर फंसा दिस, चल भाग ले अच्छू।